ॐ अञ्जनीयाय विद्महे महापराक्रमाय धीमहि तन्नो कपि प्रचोदयात्। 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 ॐ अञ्जनीयाय विद्महे महापराक्रमाय धीमहि तन्नो कपि प्रचोदयात्।
ॐ अञ्जन्याय विद्महे महापराक्रमाय धीमहि तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ अञ्जन्याय विद्महे महापराक्रमाय धीमहि तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ अञ्जन्याय विद्महे महापराक्रमाय धीमहि तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ अञ्जन्याय विद्महे महापराक्रमाय धीमहि तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ अञ्जन्याय विद्महे महापराक्रमाय धीमहि तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ अञ्जन्याय विद्महे महापराक्रमाय धीमहि तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ अञ्जन्याय विद्महे महापराक्रमाय धीमहि तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ अञ्जन्याय विद्महे महापराक्रमाय धीमहि तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ अञ्जन्याय विद्महे महापराक्रमाय धीमहि तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ अञ्जन्याय विद्महे महापराक्रमाय धीमहि तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ अञ्जन्याय विद्महे महापराक्रमाय धीमहि तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ अञ्जन्याय विद्महे महापराक्रमाय धीमहि तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ अञ्जन्याय विद्महे महापराक्रमाय धीमहि तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ अञ्जन्याय विद्महे महापराक्रमाय धीमहि तन्नो कपि प्रचोदयात्।